रौरे मने के हमर दने से जोहार। तो रौरे मन कैसन हा? बेसे बेस नी, महू बेसे हूँ। तो आइज मैं यहाँ हो रौरे मन ले जाम डैर कर दूसर भाग लेके। पिछला बार रौरे मन ले मैं कहानी में बताए रहूं कि रतनी कर छुआ जे जिंदा रहे, ओके बुधनी पोसत रहे, जेके नाम रख रहे उ देसा। उकर बाद से कहानी आज मैं बतात हूँ। तो कहानी ऐसन है कि बुधनी और भोला अब बूढ़ा बूढ़ी हो जाए रहे। देसा 24 साल कर हो गेलक। देसाव कर एगो बेटा हो जाए रहे, जेकर नाम बुधनी जामडैर रखलक। देसा बोहरिया हो बहुत निमन चलन कर निकसलक। देसा और उकर बोहरिया दुयो पुरानी बूढ़ा बुढ़िया कर सब सेवा और तनदेही करत रहे। गवैया मन कहत रहे, बूढ़ा बुढ़िया भेल से माय बाप अपनहो जन्माल बेटा लेकिन भाउर बहिन जाए ना। ई बुधनी बुढ़िया पूर्व जन्म में कोनो तप कर के ऐसन पोस बेटा पालक कि सब तरह कर सुख उके पूरते है। गांव गंजार में सब कर दुख संकट में देसा झपाए परत रहे। सगरे उकर नेकनामी पसरल रहे, मगर एहे नेकनामी उकर खातिर विकराल संकट बन गेलक। पंचायत कर मुखिया घनघोर सिंह मने मन देसा से डराए लागलक, ई सोच के कि अगर देसा पंचायत चुनाव में मुखिया पद कर लेकिन खड़ा हो जाई होले घनघोर सिंह कर हाइर निश्चिते आहे। कोनो तैर देसा के हरुआए असंभव होई। मुखिया देसा कर जैर उखराए कर उपाय रचक लागलक। एहे बीच भोला बूढ़ा सिराय गेलक। उकर आपन जन्माल एगो एको गो बेटा बेटी नी रहे, ना ओकर आपन खूट कर हिस्सेदार रहे। जे कुछ रहे, ओहे पोस बेटा देसा, जेके ऊ आपन पूरा जायदाद कर वारिस बनाए दे रहे। भोला बूढ़ा कर 6 महीना बाद घनघोर सिंह कहाँ से चोटिया नाव कर गोटेक छोड़ा के अपन काड़ा चराए ले लानलक। चोटिया पेटभत्ता चरवाहा रहे ले गईछ रहे। मुखिया ओहे चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताए के देसा कर विरुद्ध में डिक्लेरेशन सूट दायर कराए देलक। पुरना फर्जी कागजात बनाए के कचहरी में दाखिल कराए देलक और चार झन दारू बेचवा मन के डरवाए के चोटिया कर पक्ष में गवाही दियाए देलक। मुकदमा में खर्चा मुखिया लगात रहे। उ चोटिया से करार कराए ले रहे कि मुकदमा में लगाल रुपया नझो आदाय होत तक ओहे यानी मुखिया खेत कर पैदा के लेवी। 4 बरिस मुकदमा चलल बाद फैसला होलक। फैसला में चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताल गेलक और देसा के भोला कर लानल धांगर भोला कर जायदाद में बुधनी बुढ़िया कर बाद देसा कर कोनो हक नी बाचलक। देसा एकदम उदास मन रहे लागलक। एक दिन बुधनी बुढ़िया कर कर में बैठलक और मूड़ गाइड के कहलक, ए यो, अब तो ई गांव में मोर कोनो नखे। हिया रह के मोय का करबू? अब मोर माया के छोड़, मोय आपन जनी छुआ के लेके कहो चल जात हूँ। चटाक लेकिन बुढ़िया कर चटका देसा कर गाल में बाजलक। तले। बुढ़िया उल्टी अपनेहे भोंइ भोकइर के कांदलक और कानते कानते कहलक, "हाँ रे, एहे कहेक ले और एहे सुनेक ले मोय तोके एक मुठा से पोइस हो। हकीम कर फैसला तोके मोर बेटा नी मानेल, मगर तोय मोर बेटा हिकिस। सेकर साखी हेके मोर दुयो सुखल छाती। तोके मोय अपन दूध पियाय के पोइस हो बेटा। तोहे मोर जगह जमीन धन खुर्जी हेकिस। मोके छोड़ के मइत जा भागबे बेटा। जहाँ जाबे, मोके संघे लेते जाबे। तोर बिना हिया कर जमीन जगह घर दुरा मोर लेगिन अकारथ आहे। जहाँ जाबे, मोके संघे लेते जाबे। एखन मोर सवांग चलत हे केकरो घरे धंगरिन खइट के अपन खाएक जुकुर कमाए लेबू। तोहरे खातिर भार नी बनबू। मोके छोड़ के ना भागबे बेटा। जहाँ जाबे, मोके हो संघे लेते जाबे।" बुढ़िया कर बात सुन के डबडबाल लोर आँख देसा बोहरिया कहलक, "मोर रहते रउरे केकरो घरे धंगरिन खटेक सोचत हियो? मोके का निपटे मोरल सोचत ही?" बुढ़िया, "नी बेटी, तब मोय और कौन बोझ काम करेक पारबू? एकसर बैठल रहलो कि बेस लागी?" देसा बोहरिया मुकसलक, "नियो, एकलाय काले बैठल कि रहबे? हमरे दुयो झन मजूरी कमाए जाब। सेखन जामडइर के ठकेक खेलाएक काम रउरेहे जोन रही।" बुधनी बुढ़िया कर गाय गरू छेगरी पठरू सब बेचाए के सिराए जाए रहे। मुकदमा कर खर्चा पुराइक में एक दिन बिहाने बेरा गवैया मन देखलें, बुधनी बुढ़िया कर तुरा भंग भंग उघरा रहे। लेगेक जुकुर चीज के लेके उमन घर दूरा जमीन जगह के छोड़ के सुखल पतुर नियर उ गांव से कहाँ जे उड़ियालें, सेकर पता नहीं लागलक और केखो खाली गरज रहे रहतक कि पता लगाए के ले। तो ऐसन अब जाम डैर के कहानी हिये सिराई गेलक। ई रहे हम इनकर झारखंड कर कहानी।